सब भल आज्ञा सब भल आज्ञा हाँ मौसा कौन किसी कहू ना चिन्ह पार न बोधे आज्ञा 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 बापा सोना आज्ञा किए कोठी आज्ञा एठी बसी परा आज्ञा एठी कोठी पछ पटे देखिले जी आउ को चिन्ह मारिबु नहीं साथ चिन्ह घर काम होउची बाहाघर हबो आउ चिन्हबु साथे हां बाहाघर मोर आज जाके हेइनी हेइची हे हां हां सोना आज्ञा अरे कौन भारी चिचिड़िया देखा जाउछु हां आज्ञा जानि तो हां जानि नांदी किछि जानी होउनी आ शांते ए केतब गार नुह आउ विदेशर कोठा विदेश को देश विदेश कुलुकुता आज्ञा कुल्लुकुता आज्ञा अरे सेटा कुल्लुकुता रो कलिकता आज्ञा सही कथा आ दोबा लोक कथा धइले चलिबो अरे सोना आज्ञा तू ताले कलिकता गलुनी आज्ञा सोना आज्ञा अरे करू छु कोन आज्ञा हां स्त्री काम को काम केड़े मारू तू आपण जानि ना आजी कोन गंगा नदी कुळे हां हा गोटे मो पकेइची बेंचटे हां लुगा पटा सफा करिकी पेलुची भिडुची केमिते बेलु अरे हेटा स्त्री पेपर नो आउ हेटा होची स्त्री दुकान करूछु बोथे आज्ञा सही केड़े मूर्खटा गिरे आज्ञा खाली तो गळौछु आउ कोन जानि सोना आज्ञा अरे दरमा केते पाउछु 2 टका आज्ञा खाउछु केते टकाटे दउछु केते 1.5 टका भारी हिसाब आज्ञा को क्लास पढि जुली रे अंगनवाड़ी पास आ अंगनवाड़ी पास भलो जे सोना आज्ञा अरे तू तो गलु कलिकता सेठी जहा दुकान बारी गलु आज्ञा भारी भलरे चली छी भलो चली आज्ञा जे कहिबी एई हम गाँ काम किए करबा हम गड़ साई गाँ काम किए करबा किए करिबो हां आज्ञा मो स्त्री करिबो किए करिबो को स्त्री करूची परा काई को काई कोठी होची गाय गाँ काम हउनी ना किए कहला हउनी किए कहला होनी मु कहूची तमे पचारे गाँ काम हउनी हउनी आ तमर वाशिंग मशीन आनी थाउ तमर काई हबो अरे सोना आज्ञा कुआडे जाउची कहिबी कुआडे जाउची कहिबी हां कथारे सुनिबु ना गीतरे सुनिबु शांत गीत जानिछ आउ आ ताले गाउ ना गाइबी धैर्य धरिबटी पटिटा को भडिया जानु सुनिदी हां आ धैर्य सोना आज्ञा अरे मु जानिनी जे ए हम विकुनु भाई कदा लेखिछि हां कवि कोन लिखिले कोन लिखिले कहिबी कपाळटा तोरा फटा रे सोना कपाळटा तोरा फटा मोस्त्री सिनेमा जाउची आउ सत कहूछ आउ खुआ जीव श्रीधर नीति सिनेमा जाउची एने पड़ी अछि लुगा पटा रे सोना कपाळटा तोरा तोहरी घर को सोना किए दे मुदी किए दे यार हेलो शांते हां मो स्त्री की लोक एते कथा कोन बे दउछन मुदी दउछंती आ किए दे लुगा पटा रे सोना कपाळटा तोर फटा जाउची नगर टाटा नीति निकुन बाइक धरी जाउची नगर
कहला आउ ସେତିକି सुन ନା ଆଉ ଧରି ହବନି ଶାନ୍ତେ ତଳଠୁ ଉପର ଆଙ୍ଗେ ଫାଟି ଗଲାଣି कौन फाटिला ସବୁ कौन ଆଉ ଅଛି ହେଇ ସାଲି ମାଇକିନା ଆଜି ଆସୁ ହଁ। ତା ବୋପା ବାହାଘର ଦେଖେଇଦେବି अरे ता बापा बाहर हेई गलानी रे ହଁ ଦେଖେଇବି देख देख ତା देख ପିଚା ଫଟେଇ ଦେବି ସାଲି ମାଇକିନା हां ताहले ताहले एबे कौन करू अरे सोना ଆଜ୍ଞା अरे जो हमर जो समर भाई ହଁ ହଁ समर भाई जो लुगा पड़ीतला आड़ी चुटी ହଁ ହଁ ଆଜ୍ଞା ଗାଁ ଭିତର ଦେଇକି ଯାଉଥିଲି ହଁ, ହଁ। ତାଙ୍କର କହିଲେ ଏତେ ଦିନ ପରେ ଆସି ଚୁଟିଏ ନେଇଯା ସଫା କରେ ମୁଁ ପୋଖରୀକି ଯାଉଥିଲି ଆପଣ ଦେଖା ହେଲେ ଆଉ ମୁଁ ବସିଛି ତ ଏଠି ଆଉ ଆଜ୍ଞା। ଯେ ସଫା କରିବୁ ଆଜ୍ଞା। ନା ସଫା କରିଦେଉଛୁ ନାଇଁ ସଫା କରିଲୁ କରିବୁ ସଫା କରିଦଉଛି ତାପରେ ଆମେ ଦୁଃଖ ସୁଖ ଟିକେ ହବା ହଁ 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 ସଫା କରିଦେ କରିଦେ सोना कहूना ଆଜ୍ଞା ସାଥେ ଏଇଟା ଗୋଟେ କୋଉ ସାର୍ଟ କି ଆଜ୍ଞା ଛାଡେ କୋଉ ଶାଢୀ ଛାଡେ ଗୋଟେ ସାର୍ଟ କଣ ଏଇଟା କୋଉ ସାର୍ଟ କୋଉ ସାଟ ପିନ୍ଧୁନୁ ସେମିତି ତତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ଆଉ ସାର୍ଟ ତାଙ୍କର ଦେଇସିନା ଆମେ ସଫା କରିଦବା ହଁ ହଁ ଯାଇଛି ସଫା କରିଦେ ହଁ ହଁ याडा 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 कौन कौन ସାନ୍ତେ हाँ ସାନ୍ତେ ଗଣ୍ଠିଲି ଭିତରେ କଇଁଛ ସାନ୍ତେ कौन छ ଆଜ୍ଞା देखिलु देखिलु ସାନ୍ତେ କାମୁଡିବ ना बाड़ी पुरे देखुनु ନାଇଁ ସାନ୍ତେ କାମୁଡିବ देख अरे कौन छ होइतले झोल करियानी ସାନ୍ତେ ହଁ। ତମେ ଟିକେ ଆସୁନ जिबी हौ हौ आलो ଦେଖିବି देख देख तते टिके लाज लागुनी रे ସାନ୍ତେ हाँ? ମତେ ଭାରି ଲାଜ ଲାଗୁଛି कौन ଏଇ ସାଲି ମାଇକିନା ସକାଶେ ମଣିଷ ଯୋଉ ଜିନିଷ ନୁହଁ ସେ ଜିନିଷ ଧଇଲା हिनस्ता का पाई हो ଏ ସାଲି ମାଇକିନା ସକାଶେ बाइक रे सका सिटी आज्ञा। एबे कोन करबो ଆଜ୍ଞା ହଁ, ସେ ଆଜି ଆସୁ कोन ତା ଏରିଆ ଫଟେଇବି एरिया बतेबो ଆଜ୍ଞା एबे कोन करबो ଆଉ ସାନ୍ତେ ହଁ, ହଁ। ମୁଁ ଟିକେ ଘର ଆଡେ ଯାଉଛି ହଁ, ହଁ। ଆସିଲେ କହିବ हां କଣ କହିବି? कोन कहबो ତା ସ୍ୱାମୀ ଆଇଛି ବୋଲି କହିବେ ଆଉ କଣଟେ କହିବେ ଆଜ୍ଞା तू तो सब कहिबी तते आ ଜାଣିଲ ସାନ୍ତେ ना ତମେ ତ କିଛି ଜାଣୁନ ना हाडू तो कथा भी हाडू हौ तू गोटे काम कर घर को जा मु कहिबी କହିବେ हां ମୁଁ ଯାଉଛି हां हां ଆସୁନ कोन जीवाड़ा आनिछु ମୁଁ ବନଉଛି हां ତମେ ଆଇଲେ ଟିକେ ନିଆଁ ଦବ आस्का मोटी टिके दरकार ଆସ୍କା ଫଟି ହଁ, ଆଉ ନବା आस्का मोटी ହଁ ଜୀବନ ମାଟି टंका बंदर ଆଗ ପଛ ସବୁ ଅନ୍ଧାର मु जाउछि नै कि ହେଲା तू जा ଯାଉଛି ସାନ୍ତେ हां जा भलो रे तू आ
କିଏ କିରେ ସାତେ ହଁ ହଁ ଏଠି ହେଲି ଚିହ୍ନା ନାହିଁ ଜଣା ନାହିଁ ହେଲି କଣ ହେଲି କିଏ ତୁ ସାତେ ଜାଣି ପାରୁନ କିଏ କିଏ ଜାଣି ହଉନି ମୁଁ ବାସ୍ ଏଇ ସନାର ସେଠି ବହୁ ହଲ ହଲି କାହାର ହଲ ହଲି ହଲ ହଲି ହଁ ହଲ ହଲି ତୁ ହଁ କା ଘର ବୋହୁ ସେଇ ସେଠିର ବହୁ ବା କୋଉ ସେଠି ସନା ସେଠି ଆରେ সোনা ସେଠି ବୋହୁ ଆମର ତୁ ହଁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ କଣ ଗଲା ବେଳକୁ ଚିରା ବେଳକୁ ଆସିଲା ବେଳକୁ କଣ ଚିକଚିକିଆ ଏଟା ବା ମୋ ଧରମ ଭାଇ ଦେଇଛି ଧରମ ଭାଇ କିଏ କି ମୋ ଧରମ ଭାଇ ହଁ ମୋର ଗଣି ପାରିବେନି ଗଣି ପାରିବନି ନା ସେଇଭଳିଆ ହେଇଛୁ ତ ଝିଅ ସାନ୍ତେ ଝିଅ ସାନ୍ତେ সোনা ଆସିଛି ସନା ଆଇଛନ୍ତି ହଁ ଭଲ ସଂସ୍କାର ଶିଖିଛୁ ଘରକୁ ଯା ଆସି କଣ ଦବ ବୋଲି କହିଲା ହେଲେ ସାନ୍ତେ ହଁ ମୁଁ ଏକୁଟିଆ କେମିତି ଯିବି ଆଉ ଏଇ କଅଁଳିଆ ବୟସରେ ଏଇ ଛତରା ବାତରା ଲୋକ ବଇଛନ୍ତି ମୁଁ କେମିତି ଯିବି ହଁ ତୁ ଗୋଟେ କାମ କର ତୁ ଯା ମୁଁ ତ ପଛରେ ପଛରେ ଯା ଆଉ ଆସନ୍ତୁ ଯା ଯା ସାନ୍ତେ ହଁ ତମେ ତ କହିଲ ନଈ ନାଳ ପୋଖରୀ ଚାରିଆଡେ ଖୋଜି ଆସିଲି ମୋ ଘର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିକି ପହଞ୍ଚି ଗଲି ହେଲେ ମୋ ସାର୍ ତ କାଇଁ ନାହାନ୍ତି କଣ ମୋ ସାର୍ ତ କାଇଁ ନାହାନ୍ତି ଶୁଭୁନି ମୋ ସ୍ୱାମୀ ତ କାଇଁ ନାହାନ୍ତି ନାହାନ୍ତି ନା ତେବେ କୋଉଠି ଛିଡା ହେଇଛି ମୁଁ ଘରେ ଘରେ ହଁ। ବାହାର ପଟେ ନା ଭିତରେ ବାହାରେ ଗୋଟେ ଠିଆ ହେଇଛି ବାହାର ପଟେଟି ହଁ। କବାଟ ଦିଆ ହେଇଛି ନାଇଁ ଦେଖିଲୁ ମୋ ଘର ଭିତରେ ଗ୍ୟାସ କବାଟ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ ଗ୍ୟାସ କବାଟ ଖୋଲ ସାନ୍ତେ ହଁ। କି ଖୋଲୁ ନାହାନ୍ତି ଖୋଲୁନି ନା ବା ଭାଙ୍ଗି ଦିଏ କେଡେ ବଡ ଲେଖିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ ହଁ ଦବ କି କଣ କବାଟ ମୁଁ କବାଟ ଦେବି ଆଉ ହଉ ଦେବି ଭାଙ୍ଗି ଦେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ अच्छा है कबट ଖୋଲୁନି के खोलु नाहंती ତତେ କଣ କହିଲୁ ଭାଙ୍ଗିବାକୁ କହିଲି ଟି भांगी देवी सांदे हां दबडी ହଁ ଦେବି ମୋ ଘର ଭିତରେ ଗ୍ୟାସ କବାଟ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ ଗ୍ୟାସ କବାଟ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ সোনা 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 ଆଜ୍ଞା କଣ ହେଲା ଶାନ୍ତେ ହଁ ତୋ ଘର ଭିତରେ ଗୋଟେ ପଇଛି ଶାନ୍ତେ କିଏ ବସି ଆଉ ଗୋଟେ କେଡ ବଡ ଡିହ ମାଇଲା ଦିଅ ମାଇଲା ହଁ ଶାନ୍ତେ ଦେଖିଲୁ କିଏ ବସିଛି সোনা আরে ধূপ ଦେଇଛୁ ଧୂପ ଦେଇଛୁ ଟି ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତେ ସବୁ ଦେଇଛୁ ହଁ ଦେଇଛୁ। କବାଟ ପୁଣି ଦେଇକି ଭିତରେ ଥିଲି ମୁଁ ଭିତରେ ଥିଲୁ କିଏ ଗୋଟେ ପଇଛି କବାଟ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ହଁ ଶାନ୍ତେ ଦେଖୁଛି ମୁଁ ଟିକେ ଦେଖ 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 ଭଲରେ ଦେଖ ଭଲରେ ଦେଖ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ହଁ ଆଉ ଗୋଟେ ଚିକଣିଆଟେ କିଏ ପଇଛି କିଏ ଶାନ୍ତେ ହଁ ତା ପଛ ଯାହା ହେଇଛି ଆଗ କହ
ପଛଟା ହେଉଛି ସନା ଆଜ୍ଞା ତା ନାଁ ଗାଡ଼ି ଜଣା ଟିକେ ପଚାରୁ ସାନ୍ତେ ହଁ ଆଠୁ ରଦି ଆହୁରି ଚଳିଛି ହଁ ଆଜି ଚଳିବ ତାହେଲେ ସାନ୍ତେ ହଁ ତାହେଲେ ପଚାରିବି ଖରା ହେବେନି ପଚାର ପଚାର ତୁ କାହା ପଞ୍ଜୁରୀର ସାରିଲ ଖାଲି ଖଣ୍ଡି ଉଡ଼ା ଦେଇ কাহা পঞ্জুরীর সারিল খালি খন্ডি উড়া দেই যাও ডালরে বসুচু সে ডালরে বসুচু ভোর না উড়ি যাউচু তু কাহা পঞ্জুরীর সারিল খালি খন্ডি উড়া দেই যাও শান্তে ହଁ শান্তে মা ହଁ কাই কিছু কহুনি তো କିଛି କହୁନି ନା। ସନା ସନା আজ্ঞা ଗୋଟେ କାମ କର কোনটি শান্তি କଥାବାର୍ତ୍ତା ଟିକେ ହବ ଗୀତ ସାର୍। ଗାଇଲୁ ସିନା ଆଜ୍ଞା। ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା କଲେ ହବନି সেইটি হা দেখি তোমার টিকে টেকুন মু দেখিবি କିଏ କିରେ ତୁ ବଡ ରଗା ତୁମର ଦେଖିବୁ ସନା ସନା କଣ ଗାଳି କଲା শান্তে ହଁ কোনটা মু খরাপে কহিলি ତୁ କଣ କହିଲୁ মু কলি তোমার টিকে টেক দেখিবি କଣ ଦେଖିବୁ ତାର আজ্ঞা লুগাটা দেখিলে মুহটা টিকে দেখিবিনি দেখিলে ହାଡୁ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛି ଆଜ୍ଞା। କଣ କହିବି କହିଲି ପରା হও শান্তে ଭଲ রহিযা মু କଥା, আউথরে ଭଲ পচারু କଥା। সেইটি হা দেখি তোমার টিকে মেলাউ না হ্যাঁ শান্তে পুনি ভুল হয়ে গেলা କଣ ভুল হয়ে গেলা କଣ ଭୁଲ ହେଲା হও এই বাড়ি কো আ সেইটি টিকে মো পাখকু আস হাউ তোম মুহটা টিকে দেখাও না ତମ ପାଖକୁ ଯିବି ହଁ। ତମେ ଏମିତି କିଏ କି କିଏ ହଁ ମୁଁ ଗୋଟେ ମରଦ ଟୋକା କିଏ କଣ ଏତେ ରାତିରେ ମୋ ଘରେ ପଇଛ ମୁଁ ତମ ମୁହଁଟା ଦେଖିବିନି ତାହେଲେ ଦେଖିବ ମୋ ମୁହଁ ହଁ ଆସ ଏଇଠିକି ଆସ ହଁ ହ୍ୟାଲୋ ସାଲି ମାଇକିନା ତୁ ହେଇଟି ହଁ ମୁଁ ଗୋଟେ କଥା ଭୁଲି ଯାଇଛି ମ ଭୁଲି ଯାଇଛୁ ହଁ। ମନେ ପକେଇଦେଲୁ ବେକେ ହଁ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ ବିସ୍କୁଟ ହଁ ହଁ ମୁଁ ହଉ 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 ହ୍ୟାଲୋ ସାଲି ମାଇକିନା ହଇଏ ତୁ ଏଡେ ବଡ ଡିହ ମାଇଲୁ ହଇଏ। ସତ କହ ତୁ କୁଆ ଯାଇଥିଲୁ ହଇଏ ହଁ ତୁ ମତେ କଣ ମାଇଲ ତତେ ମାଇଲି ଆଉ? ଏଟା ପରା ତତେ ଦେଲି ଆଶୀର୍ବାଦ ଆଉ ସତ କହ କୁଆ ଯାଇଥିଲୁ ମୁଁ ଆମ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲି ତୁ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ ହଁ। ମୁଁ କେତେ ଡାକିଲେଣି ଜାଣିଛୁ କେତେ ଡାକିଲଣି କେତେ ପୁରା ବୁଲି ବୁଲିକା ଗାଁ ଯାକ ଡାକୁଛି ଡାକୁଥିଲ ଆଉ? ମତେ ଡାକୁଥିଲ ହଁ ପରା ଡାକିଲ କି ସେ ଡାକୁ ମତେ ତୁମେ ଖାଲି ବାପା ମତେ ତୁମେ ଖାଲି ବାପା मते तुम्हें खाली बाबा मते तुम्हें खाली बाबा ବୋଉକୁ କଣ ଏତେ ବଡ ବେମାର ହେଇଛି ସେଇଠି ହଁ ମୋ ବୋଉକୁ ବା ଗୋଟେ କାଣ୍ଡସର ବେମାର ହେଇଥିଲା କାଣ୍ଡସର ବେମାର ହଁ ବା ହଉ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ମୋ ହଁ କୋଟେ ଗୋଟେ କାଣ୍ଡସର ବେମାର କହିଲେ କାଣ୍ଡସର ଆଜ୍ଞା କି ସର କାଣ୍ଡସର ସେଇଟା କାଣ୍ଡସର ନୁହଁ ଆଉ କାଣ୍ଡସର ନା ଆଉ କଣ କହିବି ଶାନ୍ତେ ଥାଉ ସନା ଆଜ୍ଞା ଆରେ ସେଇଟା କ୍ୟାନ୍ସର ମାନେ କର୍କଟ ରୋଗ ହଁ ଆଉ ଏଇଥିପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା
तो बोऊ को टिके पशु डॉक्टर को देखाई देले पूरा भलो हे जीवो से कौन गाई नहीं आउ? तो बोऊ मरी थले आज जाके तो बोऊ गोटे अंडरा डोर देलानी हले लुबिंगा पोछा मिल थांता जाइलु कि खाली माई कि ना ए गां लोक कहउती को तो फिल्म देखि जाउछु हां मो भाई सହିତ ଯାଇଥିଲା फिल्म देखी तो भाई सहित जाइथिलु हाँ। तो भाई गई मो भाई हाँ। मो भाई के देखिवा हाँ। हां देखाउची हे तो चेक सेट रंगीन वालाटा पिंदी नांदी एई हां हां भाई से ना मोर एक नंबर धरम भाई हां हां भाई म आउ देखिवा एटो धोला ड्रेस टा पिंदी एई हां तांकर परा गलाणी आउ को उठुची जे तांकर आहुरी धरम भाई मोर द्वितीय नंबर धरम भाई हाँ। आउ गोटे अछि भाई आजीर झिया काहार नुह भारी फुलेई बाबाई बनेई देबे धरम भाई तम्बे पधारी भारी चतुरी मेंटेने खर्च महंगा भारी चांची दे बेटी मन कला सिनी व्हाइट अरे भाईटी छोका दे बता कटी उठी अरे भाई तू तो धरम भाई संगे फिल्म देखि जाउछु हां बा तो एरिया आज फटेइबी गाँ सेवा हबनी ना शुण शुण लो चारी नारी लोड़ा नहीं मोर तो परी नारी रज किलो आलो रज किलो जाओ मो घर बाहरी रज थोड़ी बाईटी न करी खाई पुटुही रज किलो आलो रज किलो कांते बिरक्त हेलेणी तन प्रधान सामंत जेना पाइकरा रज किलो आलो रज किलो ताक लुगा पड़िथिला परा बापा घर गले झिया दो चारी के मनते होइला तू रज करे अरे रज करे पड़ू तोर पड़ा मुहारी शांति हाँ तमें तो जमा बाहा है नथब मु जानी एमतिया माइकिना गोटे भाग्य थिले मिले एत बाटू चली चली आसी पछ आग सब जिंची दौच ना हेलो साली माइकिना तोर तो कम साहस नुह एत लोक बैसी तू मत पुणी बाड़ौचु हाँ तते काटिलानी मते आउ तू एटा बाड़ौथेलु हला मु बाडे तळे पड़ी साइलेनी हाँ तोर आग अछि तो मोर ढिला हे गलानी तो बोर पिस्टन काम मागिला आ करूनी बा हाँ ना ओ तो भाई सला संगे गलु दिन को कहि दुई दिन रहिलु रज किलो आलो रज किलो मोर जाति कुळ बुड़ाई
এইটা তো ধরম ভাই ଦେଇଛି হ্যাঁ তো ধরম ভাই হবা তো ধরম ভাইର ମଜା ଏନେ ଛଡେଇବି ଏଇନେ ଛଡଉ ନା তো মজা ସେ ଛଡେଇବି ତମର ଛଡେଇ ଦବ ଆମ ଘର ହୁଅ ବାହାର ଧର୍ମ ଭାଇ ସଙ୍ଗେ କର ସଂସାର ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ରଟି ପ୍ରାୟ କଟାଇ ବୁକାଳ सुनारे मधुआ जाती भाई संग भगनी करे खेती रजा कर अरे रजा कर मके कलुणी तो चारी तू ही रजा हेलो साली माइकी ना बढ़िया हाँ तू दो चारुणी नुह ना आ किए दो चारुणी कह कही हाँ तारू तू ही बड़ा मुआ करे केते देखा से तारा रजा कर अरे रजा कर झाड़ू मुंडा रे रंगी बिहारा रजा कह कहनी हाँ कह ହେଇଛି हमरा पवन हनुमान कह ହଉଛି ତୋର ଧରମ ଭାଇ ତୋର ଲୁଟି ନେଇଛି ମଜାଟା ଆଉ ତୋର କଣ ହବ ଆଉ सुनारे अभिवेकी रामचंद्र थारू तू बड़ लोक रजा कर अरे रजा कर दिने कहीं ना तियो सती रजा कर साली माइकी ना काका भाग्य सती सीता चौदह में सरचिल कंठा पति रजा कर अरे रजा कर दिने कहीं ना तियो सती रजा साली माइकी ना तू पुणी रामचंद्र नारे କହିଦେଲୁ ଆଲୋ କାହିଁ ରାମଚନ୍ଦ୍ର କାହିଁ ସୋନା ସେଠି ଆଲୋ ବଡ ବଡିଆ ଯଦି କାଞ୍ଜି ଖାଇବେ ସମସ୍ତେ କହିବେ ଝୋଳ ହାପୁଡୁ ରାଜାଙ୍କ କଥା ଆମ କଥା ବହୁତ ଫରକ ଜାଣିଛୁ ନା ଜାଣିନୁ ଜାଣିଛି ଜାଣିଛୁ ଆଲୋ ରାମ ତଟଇ ରଜା ରଜା ହେଲେ ତାକୁ ନାହିଁ ଲୋ ଲଜା ରଜା କିଲୋ ଆଲୋ ରଜା କିଲୋ ସେ କରିଛି ଗୋଚାରି ବାଗିଚା ସାଲି ମାଇକି ନା ତୁ ତାହେଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ନାଁରେ ଏମିତି କହିଲୁ ତୁ ଆଜି ଯିବୁ କୁଆଯିବି ଯା ତୁ ମୋ ଘରୁ ଆଜି ବାହାରିବୁ ଯିବି ହାରି ହଁ ଯା ହାରି ଆଉ କେବେ ଆସିବିନି ଯା ଦରକାର ନାହିଁ ଡାକିଲେ ଆସିବିନି ନା ତୋ ଭଳିଆ ଯାଉଛି ଦରକାର ଧର ନାହିଁ। ନାହିଁ ଯା ଯା ଧରି ପକା ଧରି ପକା ହଉ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ହେ ତାଙ୍କର ଆଉ ଅଛି ଯା ତାଙ୍କୁ ନେଇକି ଯିବୁ କାଖେଇକି ନେଇକି ଯିବେ ତେତେ ନେଇ ଯା ହଏ ଶାନ୍ତେ ଶାନ୍ତେ ମୋ ସତରେ ବୋଧେ ପଳେଇବ ଆଉ ନାଇଁ ମୋ ଧନ ମୋ ସୁନା ନାଇଁ ଯାନି ଆଲୋ ଆସ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ମୋର ତୁମେ ମୋ କନିଆ ମୁଁ ତୁମ ବର
हस्तर रात्रे सोई बहम छाती ऊपर जहाँ तू कहिबू सब खंजाइबी तैल लगे मरी मारी जमी बल जोड़ी आमर तुमे मो कनिया मुतु मांबर हजी जाइथिले खोजी मुआणी भांगी जाइथिले गड़े तते देखी मोर बहु चिना मेमो कनिया शांत मो हाँ शांते थर बाटू टिके आईची कौन बाटू आसला रागिकी पळेइथिला हाँ ताको पुनी बुझासुझा करके आनीची रागी- कहला रामचंद्र को सब कह दे मते सुली रे बसेइबो मरिबू तू आउ ठाड़ी भी जे सोना आज्ञा अरे तार तो कोळ्या दिह शांते टिके रो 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 टिके शांते तार कोळ्या देह तू को पे ताकू मारुथुलु शांते तार कोळिया दिह तमे केन जाइलो कोन तार कोळिया दिह तमे केन जाइलो अरे सबु झियो पिलाकर कोळ्या देह बोले तू जानिनु केडे मूर्खटा कि रे आज्ञा मु कोन सब झिया पिला को टेस्ट करिची हाकू खाली हाँ आज्ञा भारी साधु आज्ञा हाँ आज्ञा साधु हाँ हाँ सोना ना, आज्ञा। गोटे काम कर ओइ ताकू बुझा बुझी कर आज्ञा बुझा बुझी करी कि घर को नहीं आलो मो धन मो सुना मो गेलु आ जा सुनु जा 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 जाऊ न गो किरे सोना आज्ञा अरे ताकू टिके कलिकता आड़े बुलेई नेले कि हंदा कहलु हां कुल्लू कत्ता दिबी म हां कुल्लू कत्ता हेडी देखे कहला केते पैसा खर्च होची जानिछु केते टंगा आ केते पैसा खर्च हो गोटिया बोली कोन गोटिए बेली माइबो हां तलासी तोर को 10 दा छंती केबे तमर अछंदी ना ना हबा आ गोटा गबर ताले जिबा हां जिबा हां एटी बरा उत्तर पटे कुल कथाटा एटा उत्तर तू तो मा देते केंते पाठ पढेतला उत्तर कहो का उंडी को आलो कुलु कुता तते बुलेई नेबी बुली बुली देखिबू आलो हापुड़ा पलकु देखिले गरी चमकी आ गोटे जगह रे बसेबी तो पांच सात पुरुष रे केही बसी न जानिछु आलो पाताळ ट्रेन रे बसेई देबी मो प्राण साही कुलुकु तारो सागला को खाई होइबू पार कुलुकुता सइला आ गोटे जगह वित त नेबी कोड जगह हे जगह को तू जाई नथबु जमा जम्मा जाई हेटी को माने जांती जानिछु कहबी हां आलो तते नेई जिबी आलो तते नेई जिबी रंगे लुंडा लडू परा मोरा
ଯିବା ଆଉ ଡେରି କରିବାନି ନା। ରଙ୍ଗେଇଲୁଣ୍ଡା ଯିବା ଚନ୍ଦ କରିକି ନବା ହଁ ଚନ୍ଦ କରିକି ଚନ୍ଦେଇକି ନା ତତେ ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି କଣ ପାଇଁ ଯିବୁନି ଚନ୍ଦ କରିକି ତତେ ପରା କୁଲୁ କୁତା ବୁଲେଇବି ରଙ୍ଗେଇଲୁଣ୍ଡା ନେବି ଚନ୍ଦ କରିକି ନବା ଏତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ମୋର ଇଜ୍ଜତ ରହିବ ରହିବ ଆଉ ତାହେଲେ ନେବି ଆଉ କଣ ହଁ ନିଅ ତାହେଲେ ନେବି ନିଅ ଆ